जय जोहार, मैं गरिमा आप मन के स्वागत करत हौं खबर छत्तीसा म। आगू बढ़बो खबर मन के ओर। जांजगीर जिला हॉस्पिटल म विशाल रक्तदान शिविर के आयोजन होइस अउ युवा मन भी घलो बढ़ चढ़ के विशाल रक्तदान शिविर म भाग लिस। पहली बार जिला के हॉस्पिटल म बाबा घासीदास के जन्म दिवस के उपलक्ष्य म विशाल रक्तदान शिविर के आयोजन होइस। जिला म ब्लड बैंक म खून के कमी होए ले कई बार जरूरतमंद लोगन मन ल रक्त नहीं मिल पाए, जेकर वजह से कई घाव मौत के खबर आघू आथे। अधिकारी मन के मार्गदर्शन म रक्तदान शिविर के आयोजन करे गइस, ताकि रोज मरीज मन ल पर्याप्त मात्रा म खून मिल सके। मैं ये जानना चाहता हूँ कि रक्तदान बार बार करना चाहिए लोगों ला, है ना। एक ऐसा चीज़ है कि शरीर से तो बनते रहते, तो अपन जो भी है एक लोगों ले ज़्यादा से ज़्यादा रक्तदान में शामिल होना चाहिए और रक्तदान देते रहना चाहिए। जैसे कि मोर ये छठवाँ टाइम है, छठवाँ बार है, तो मैं और चाहता हूँ कि और ज़्यादा से ज़्यादा मैं शामिल होवाँ और लोग ला भी आग्रह करत हूँ कि वो ज़्यादा से ज़्यादा रक्तदान देवय, ताकि जो ज़रूरतमंद है, जो निशक्त जन है या जो असहाय जन है, वो मन ला ज़्यादा से ज़्यादा एकर फायदा मिलय। और जीवन काल में अभी तक 39 बार रक्तदान कर चुके हौं और आज मैं खुद रक्तदान करे आ रहेंव, परंतु मोला अभी 3 माह पूर्ण नहीं हो पाए, 7 दिन बचे, ओकर वजह से मोर आज रक्तदान नहीं हो पाइस। लोगन मन ला रक्तदान करे के प्रति का संदेश देना चाहत हो? आज के हमर जो युवा साथी, हमन ला केवल यही कहना चाहूँ कि अधिक से अधिक रक्तदान करें और जो थैलेसीमिया है पेशेंट और सिकलिंग के मरीज है, आपातकाल में जो गर्भवती महिला और एक्सीडेंट से जो मरीज आथे, ओमन ला समय में रक्त उपलब्ध होए और अधिक से अधिक रक्तदान करें।